अरे कुल धन अडनिया के पास जा रहल बा, या साहेब जी का है विकास हो रहल बा। यारी दोस्ती में देशवा के नाश हो रहल बा, साहेब जी का है विकास हो रहल बा। हे विकास हो रहल बा, विकास हो रहल बा, विकास हो रहल बा, विकास हो रहल बा। अरे चाटुकार सत्ता के खास हो रहल बा, साहेब जी का है विकास हो रहल बा। अरे चाटुकार सत्ता के खास हो रहल बा, साहेब जी का है विकास हो रहल बा। राम नाम के गिरवी रख के पैसा खूब कमैले रे, धत्तरी की राइटर मौगा नौआ हंसैले रे, धत्तरी की राइटर मौगा नौआ डूबैले रे। राइटरवा हउए रुपया के जामल नौआ हंसैले रे, राइटरवा हर जोता के जामल नौआ डूबैले रे। जय श्री राम के नारा लगा के जनता के भरमैले रे, जय श्री राम के नारा लगा के जनता के भरमैले रे। बाकी अब की भांडा फूट गइल बा, बेनकाब होई गइले रे। हेलो दोस्तों, नमस्कार। मैं पिंटू आर्यन, आपका भाई, और आप देख रहे हैं जोश बिहार। जी हाँ दोस्तों, मैं बता दूं कि जोश बिहार में मैं लगातार नेहा सिंह राठौर का गीत लेकर आ रहा हूं। दोस्तों मैं बता दूं कि नेहा सिंह राठौर एकमात्र लोक गायिका है जो लोगों के हक की बात करती है, युवाओं की रोजगार की बात करती हैं, गरीबों की आवाज़ को सरकार तक पहुँचाने का काम करती है। दोस्तों मैं बता दूं कि लोकसभा चुनाव 2024 आने वाली है और नेहा सिंह राठौर सरकार को वो सारी चीज़ें याद दिला रही हैं जिसने जो कि पिछले इलेक्शन में वादा किया था लोगों के साथ। दोस्तों महंगाई जो है चरम सीमा तक पहुंच पाई है और ये महंगाई कम होने का काम ही नहीं हो रही है। सिर्फ यहाँ पे सत्ता को कैसे ठीक रखना है, कुर्सी को कैसे बचाना है, नेता सिर्फ यही सोचते हैं। लोगों के लिए काम करना तो इन लोगों को बस की बात ही नहीं है। दोस्तों मैं बता दूं कि नेहा सिंह राठौर ये सारी चीज़ें, इन सारी चीज़ों को सरकार को याद दिलाती हैं और झूठ मूठ की नोटबंदी और क्या क्या करके सरकार पब्लिक को गुमराह करते हैं। इस सारी चीज़ें पे आप लोग ना आए, बल्कि आप देखें कि युवाओं के लिए क्या कर रही हैं। युवाओं बेरोजगार बैठे हुए हैं, हमारी यूपी और हमारे बिहार के जो लोग हैं वो बेरोजगार बैठे हुए हैं, उनको जॉब तक नहीं मिलता है। दोस्तों बिहार में देखें तो बाहरी शिक्षक को बुलाया जा रहा है और बिहार के जो स्टूडेंट है वो बाहर दिहाड़ी पे कमाने पे मजबूर हैं। दोस्तों तो चलिए सुनते हैं इस वीडियो को, फिर बातें करते हैं इस वीडियो के अंत में। अरे हंगर इंडेक्स में उपहास हो रहल बा, साहेब जी का है विकास हो रहल बा। बुढ़वन के पेंशन पे जुआ तास हो रहल बा, सैया जी का है विकास हो रहल बा। हे विकास हो रहल बा, विकास हो रहल बा, विकास हो रहल बा, विकास हो रहल बा। अरे मीडिया चौकीदारवा के दास हो रहल बा, राजा जी का है विकास हो रहल बा। मीडिया चौकीदारवा के दास हो रहल बा, सैया जी का है विकास हो रहल बा। संसद से विपक्ष के विकास हो रहल बा, साहेब जी का है विकास हो रहल बा। डेमोक्रेसी के गर्दन में फांस हो रहल बा, साहेब जी का है